अच्छा इडली बड़ा भाई इनको खिलाओ कोलकाता वासी को। हम तो उपमा खा लिया। हमारे में रोटियां में रहती हैं। इडली बड़ा लीजिए भाई फोटो खींचेंगे खाएगा। दादा चटनी ना सांभर। तुम्हारा सब चीज एक ही टेस्ट है। हाँ सर। और थोड़ा सांभर दीजिए। दादा जब से यहाँ खड़गपुर में आया तब से यहीं से दादा का टिफिन जाता है। बाड़ी আর দাদা খুব ভালোবাসে এখানকার খাবার। दादा इनको एक इडली एक बड़ा। সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে দাদার সবচেয়ে প্রিয় খাবার কোনগুলো? হ্যাঁ হ্যাঁ সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে সবথেকে প্রিয় খাবার কোনটা? খাওয়া ইডলি আর বড়া যায় সবচেয়ে ভালোবাসে ইডলি আর বড়া। তো ভোটের দিনে সেটাই খেতে দেখা গেল। ভোটে আমি ধোসা খাবো। আপনার নামটা একটু বলবেন? আপারা ये नाओ और कैसा दूसरा बोलो ये नहीं है बराबर जल खाओ। पहले ही बोले ना বড়া বড়া পাও ওটা কি? अच्छा इडली बड़ा भाई इनको खिलाओ कोलकाता वासी को। हम तो उपमा खा लिया। हमारे में रोटियां में रहती हैं। इडली बड़ा लीजिए भाई फोटो खींचेंगे खाएगा। दादा चटनी ना सांभर। तुम्हारा सब चीज एक ही टेस्ट है। हाँ सर। और थोड़ा सांभर दीजिए। दादा जब से यहाँ खड़गपुर में आया तब से यहीं से दादा का टिफिन जाता है। बाड़ी আর দাদা খুব ভালোবাসে এখানকার খাবার। दादा इनको एक इडली एक बड़ा। সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে দাদার সবচেয়ে প্রিয় খাবার কোনগুলো? হ্যাঁ হ্যাঁ সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে সবথেকে প্রিয় খাবার কোনটা? খাওয়া ইডলি আর বড়া যায় সবচেয়ে ভালোবাসে ইডলি আর বড়া। তো ভোটের দিনে সেটাই খেতে দেখা গেল। ভোটে আমি ধোসা খাবো। আপনার নামটা একটু বলবেন? আপারা ये नाओ और कैसा दूसरा बोलो ये नहीं है बराबर जल खाओ। पहले ही बोले ना বড়া বড়া পাও ওটা কি? अच्छा इडली बड़ा भाई इनको खिलाओ कोलकाता वासी को। हम तो उपमा खा लिया। हमारे में रोटियां में रहती हैं। इडली बड़ा लीजिए भाई फोटो खींचेंगे खाएगा। दादा चटनी ना सांभर। तुम्हारा सब चीज एक ही टेस्ट है। हाँ सर। और थोड़ा सांभर दीजिए। दादा जब से यहाँ खड़गपुर में आया तब से यहीं से दादा का टिफिन जाता है। बाड़ी আর দাদা খুব ভালোবাসে এখানকার খাবার। दादा इनको एक इडली एक बड़ा। সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে দাদার সবচেয়ে প্রিয় খাবার কোনগুলো? হ্যাঁ হ্যাঁ সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে সবথেকে প্রিয় খাবার কোনটা? খাওয়া ইডলি আর বড়া যায় সবচেয়ে ভালোবাসে ইডলি আর বড়া। তো ভোটের দিনে সেটাই খেতে দেখা গেল। ভোটে আমি ধোসা খাবো। আপনার নামটা একটু বলবেন? আপারা ये नाओ और कैसा दूसरा बोलो ये नहीं है बराबर जल खाओ। पहले ही बोले ना এই না
বড়া বড়া পাও ওটা কি अच्छा इडली बड़ा भाई इनको खिलाओ कोलकाता वासी को हम तो उपमा खा लिया हमारे में रोटियां में रोटियां में इडली बड़ा लीजिए भाई फोटो खींचेंगे खाएगा दादा रसन नहीं ओके चटनी ना सांभर सांबर तुम्हारा सब चीज एक ही टेस्ट है हाँ सर और थोड़ा सांबर दीजिए दादा जब से यहाँ खड़गपुर में आया तब से यहीं से दादा का टिफिन जाता है बाड़ी আর দাদা খুব ভালোবাসে এখানকার খাবার যে লোক আছে বাইরে থেকেই दादा इनको एक इडली एक बड़ा ये भाता সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে দাদার সবচেয়ে প্রিয় খাবার কোনগুলো হ্যাঁ হ্যাঁ সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে সবথেকে প্রিয় খাবার কোনটা খাওয়া ইডলি আর বড়া যায় সবচেয়ে ভালোবাসে ইডলি আর বড়া তো ভোটের দিনে সেটাই খেতে দেখা গেল হ্যাঁ ভোটের আমি ধোসা খাবো আপনার নামটা একটু বলবেন আপারা ये नाओ और ऐसा दूसरा बोलो ये नहीं है बराबर जल खाओ पहले ही बोले ना বড়া বড়া পাও ওটা কি अच्छा इडली बड़ा भाई इनको खिलाओ कोलकाता वासी को हम तो उपमा खा लिया हमारे में रोटियां में रोटियां में इडली बड़ा लीजिए भाई फोटो खींचेंगे खाएगा दादा रसन नहीं ओके चटनी ना सांभर सांबर तुम्हारा सब चीज एक ही टेस्ट है हाँ सर और थोड़ा सांबर दीजिए दादा जब से यहाँ खड़गपुर में आया तब से यहीं से दादा का टिफिन जाता है बाड़ी আর দাদা খুব ভালোবাসে এখানকার খাবার যে লোক আছে বাইরে থেকেই दादा इनको एक इडली एक बड़ा ये भाता সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে দাদার সবচেয়ে প্রিয় খাবার কোনগুলো হ্যাঁ হ্যাঁ সাউথ ইন্ডিয়ান খাবারের মধ্যে সবথেকে প্রিয় খাবার কোনটা খাওয়া ইডলি আর বড়া যায় সবচেয়ে ভালোবাসে ইডলি আর বড়া তো ভোটের দিনে সেটাই খেতে দেখা গেল হ্যাঁ ভোটের আমি ধোসা খাবো আপনার নামটা একটু বলবেন আপারা ये नाओ और ऐसा दूसरा बोलो ये नहीं है बराबर जल खाओ पहले ही बोले ना বড়া বড়া পাও ওটা কি